हाय फ्रेंड्स मु मधु वेलकम करुच्ची आज एक नुआ वीडियो को। आज आम डिस्कस करबा ट्रिपल एस रो पीआई को आम डिस्कस करबा जोटा कि जनरल नॉलेज रो जोटा कि आप मानकर आरआई एआरआई आईसीडीएस एसएफएस मेन एग्जाम पाई बहुत बहुत हेल्पफुल करिवो। तो चलतु वीडियोटी देखि नेबा। तो हाँ जो मानू वीडियोटी भल लगे लाइक गोटे कर दिंतु ता सहित चैनल रे नुआ थिले सब्सक्राइब गोटे कर दिंतु जहाँफल कि मुझे भी वीडियो अपलोड करी तो आप सर्वप्रथमे पाइपर। ओके तो चलतु देखि नेबा। क्वेश्चन देला उमा इन संबलपुर डिस्ट्रिक्ट इज वेल नोन फॉर व्हिच ऑफ द फॉलोइंग। तो निम्नलिखित मध्य संबलपुर जिलार उमा केउथि पई परिचित तेमानक मध्य कोटा होची करेक्ट आंसर हे। तो करेक्ट आंसर होची ऑप्शन डी बक्र मंदिर पई परिचित। नेक्स्ट हम देखिबा क्वेश्चन देला कंसीडर द फॉलोइंग पर्सनालिटी ऑफ ओडिशा। तो एमानक मध्य कोटा होची करेक्ट आंसर हे ना तो जस्टिस रंगनाथ मिश्र आउ जस्टिस गोपाल बल्लभ पट्टनायक। तो एमानक मध्य ऑप्शन बी होची करेक्ट आंसर हे। नेक्स्ट हम देखिबा क्वेश्चन पचरला क्वेश्चन देला टाइडेस आर कॉजेज बाय ग्रेविटेशनल पुल ऑफ द। एमानक मध्य कोटा होची करेक्ट आंसर हे कार माध्याकर्षणीय आकर्षण कारणरू ज्वार सृष्टि हुए। तो एमानक मध्य कोटा होची करेक्ट आंसर हे ना करेक्ट आंसर होची ऑप्शन सी सूर्य एवं चंद्रर पृथ्वी उपरे तो माध्याकर्षण जोगु ज्वार सृष्टि हुए। तो ऑप्शन सी होची करेक्ट आंसर हे। नेक्स्ट हम देखिबा क्वेश्चन पचरला दयानंद सरस्वती फाउंडेड। तो दयानंदी सरस्वती द्वारा कौन प्रतिष्ठा करा जायतिला एमानक मध्यरु। तो करेक्ट आंसर होची कोटा एमानक मध्यरु करेक्ट आंसर कोटा तो आर्य समाज दयानंद सरस्वती आर्य समाज फाउंडेड करतिले। ओके सेमिति ब्रह्म समाज होची राजा राममोहन राय फाउंडेड करतिले। तो प्रार्थना समाज के फाउंडेड करतिले से होची आत्माराम पांडुराम। ओके नेक्स्ट हम देखिबा क्वेश्चन पचरला हु अमंग द फॉलोइंग डेड इन एक्जाइल। तो निम्नलिखित मध्यरु किए निर्वाचन रे मृत्युवरण करथिले। तो एमानक मध्यरु कोटा होची करेक्ट आंसर हे ना करेक्ट आंसर होची बहादुर शाह जाफर। ऑप्शन बी होची करेक्ट आंसर हे। नेक्स्ट हम देखिबा क्वेश्चन पचरला व्हिच टैलेस आर रिलेटेड विथ द पेंटिंग एंड स्क्रल्पचर ऑफ अजंता केव। तो अजंता गुंफा रे थिबा चित्रकला और मूर्तिकला क्यों कहानी संबंधी एमानक मध्य कोटा होची करेक्ट आंसर हे। करेक्ट आंसर होची जोटा कि जतक कहानी सहित संबंधी ऑप्शन सी होची करेक्ट आंसर हे। नेक्स्ट हम देखिबा क्वेश्चन पचरला नेम द प्लेस लोकेटेड एट द कन्क्लूज ऑफ अलकानंदा एंड मंदाकिनी रिवर। तो अलकानंदा आ मंदाकिनी नदीर संगम स्थल नाम कौन। तो एमानक मध्य कोटा होची करेक्ट आंसर हे। करेक्ट आंसर होची रुद्रप्रयाग ऑप्शन सी होची करेक्ट आंसर हे। नेक्स्ट हम देखिबा मैच लिस्ट 1 विथ लिस्ट 2 एंड चूज द करेक्ट आंसर फ्रॉम द कोड गिवन बेलो द लिस्ट। एमानक मध्य तो मैच लिस्ट करबा कोइछि तो एमानक मध्य कोटा होची करेक्ट आंसर हे। भारतनाट्यम कथक कुचिपुड़ी मोहिनीअट्टम। ओके तो एमानक मध्य कोटा होची करेक्ट आंसर हे। भारतनाट्यम होची कोटा सहित जड़ित भारतनाट्यम होची तमिलनाडु सहित जड़ित। ओके ऑप्शन ए होची 1। ओके तो कथक होची कोटा सहित जड़ित कथक होची उत्तर प्रदेश कथक होची उत्तर प्रदेश। ओके कुचिपुड़ी कोटा कुचिपुड़ी होची आंध्र प्रदेश। ओके मोहिनीअट्टम कोटा मोहिनीअट्टम होची केरला। तो एमानक मध्य कोटा होची करेक्ट आंसर हे। करेक्ट आंसर होची ऑप्शन बी होची करेक्ट आंसर हे। नेक्स्ट हम देखिबा क्वेश्चन पचरला व्हिच ऑफ द फॉलोइंग फेयर इज नॉट करेक्टली मैच। एमानक मध्य कोटा होची गोटे करेक्टली मैच नो। तो गोल्डन होची कोटा सहित गोल्डन होची गोल्डन देची व्हाइट देची ब्लू देची ग्रीन देची। तो एमानक मध्य कोटा होची नो गोल्डन होची कोटा सहित जड़ित गोल्डन होची ग्रीन हॉर्टिकल्चर सहित जड़ित व्हाइट होची मिल्क सहित जड़ित आ ग्रीन होची एग्रीकल्चर सहित जड़ित। तो ऑप्शन सी होची करेक्ट आंसर हे। एटा होची मैच नो ब्लू सहित फिश प्रोडक्शन सहित जड़ित पोल्ट्री सहित नुह। ओके
तो एटा होची भूल अछि। तो एमानक मध्यरु कोटा होची करेक्ट आंसर माने ऑप्शन सी होची करेक्ट आंसर। नेक्स्ट हम देखिबा क्वेश्चन देला व्हिच ऑफ द फॉलोइंग पेयर इज नॉट करेक्टली मैच। एमानक मध्यरु कोटा होची करेक्ट आंसर ए जिवो। तो करेक्ट आंसर होची कोडा करेक्ट आंसर होची ऑप्शन ए गोवा एटा सहित जड़ित नु। ओके मेघालय खासी सहित जड़ित आओ नागालैंड अंगामी सहित जड़ित। ओके सिक्किम रो टाइबेटान। ओके तो गोवा होची नो। नेक्स्ट हम देखिबा क्वेश्चन देला द स्टेट हैविंग शॉर्टेज कोस्टलाइन इन इंडिया। तो शॉर्टेज कोस्टलाइन कोडा शेयर करछि भारत रो समुद्र तट रेखा थिबा राज्य क्षुद्रतम सेटा कोडा सेटा होची गोवा। आउ लार्जेस्ट कोडा लार्जेस्ट भारत रो समुद्र तट रेखा थिबा लार्जेस्ट स्टेट कोडा सेटा होची गुजरात। ओके एरिया वाइज होची लार्जेस्ट कोडा राजस्थान। ओके देन देखिबा विच द सुप्रीम कमांडर ऑफ द आर्मी फोर्स इन इंडिया। तो एमान को मध्यरु कोटा होची करेक्ट आंसर हे जिवो। करेक्ट आंसर होची कोडा सेटा होची प्रेसिडेंट। ऑप्शन सी होची करेक्ट आंसर हे जिवो। नेक्स्ट हम देखिबा क्वेश्चन देला व्हिच वन ऑफ द फॉलोइंग जुरिडिक्शन ऑफ द इंडियन जुडिशियरी कवर पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन। तो एमान को मध्यरु कोटा होची करेक्ट आंसर भारतीय न्यायपालिकार निम्नलिखित क्षेत्राधिकार मध्यरु पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन कार अंतर्भुक्त एमान को मध्यरु कोटा होची करेक्ट आंसर हे जिवो। करेक्ट आंसर होची ऑप्शन डी। ओके चिट्ठी संबंधी क्षेत्राधिकार। ओके तो ऑप्शन डी होची करेक्ट आंसर हे जिवो। नेक्स्ट हम देखिबा क्वेश्चन पत्रला व्हिच द प्रेजेंट डायरेक्टर जनरल ऑफ वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन रो। तो एटा सेते बेले के दिला एमान को मध्यरु कोटा होची करेक्ट आंसर हे जिवो ना। करेक्ट आंसर होची ऑप्शन सी। ओके नेक्स्ट देखिबा क्वेश्चन देला व्हिच ऑफ द फॉलोइंग टैक्स इज लेविड बाय द यूनियन एंड कलेक्टेड एंड एप्रोप्रिएटेड बाय द स्टेट। तो एमान को मध्यरु कोटा होची करेक्ट आंसर हे जिवो ना। करेक्ट आंसर होची ऑप्शन ए स्टैम्प ड्यूटीज। ओके ऑप्शन ए जिवो करेक्ट आंसर। नेक्स्ट हम देखिबा क्वेश्चन देला व्हिच ऑफ द फॉलोइंग फाइनेंस इंस्टीट्यूशन इज द सोर्स ऑफ क्रेडिट फॉर स्मॉल इंडस्ट्रीज। तो एमान को मध्यरु कोटा होची करेक्ट आंसर हे जिवो। करेक्ट आंसर होची सिडबी। ओके सिडबी होची करेक्ट आंसर हे जिवो। नेक्स्ट हम देखिबा क्वेश्चन देला द इंडियन रेलवे has launched an app to help the passenger what is the name of the app। तो एमान को मध्यरु कोटा होची करेक्ट आंसर हे जिवो। करेक्ट आंसर कोटा तो करेक्ट आंसर होची रेल मदद। ऑप्शन डी होची करेक्ट आंसर हे जिवो। नेक्स्ट हम देखिबा क्वेश्चन पत्रला द वर्ल्ड फेमस नवकलेवर ऑफ द डिडीज इन लॉर्ड जगन्नाथ टेम्पल ऑफ पुरी टेक्स प्लेस इन व्हिच ईयर। तो एमान को मध्यरु कोटा होची करेक्ट आंसर हे जिवो। करेक्ट आंसर होची ऑप्शन डी टू कंसेक्यूटिव ओडिया मंथ ऑफ आषाढ़। ऑप्शन डी होची करेक्ट आंसर हे जिवो। नेक्स्ट हम देखिबा क्वेश्चन पत्रला व्हिच द फर्स्ट नॉन इंडियन टू रिसीव द भारत रत्न। तो एमान को मध्यरु कोटा होची करेक्ट आंसर हे जिवो जे कि विदेशी नागरिक प्रथम भारत रत्न पाइतिला। तो एमान को मध्यरु कोटा करेक्ट आंसर जिवो। करेक्ट आंसर होची खान अब्दुल गफ्फर खान। ऑप्शन सी होची करेक्ट आंसर हे जिवो। नेक्स्ट हम देखिबा क्वेश्चन देला व्हिच country was the champion of men FIFA हॉकी जूनियर वर्ल्ड कप 2021। एमान को मध्यरु कोटा होची करेक्ट आंसर हे जिवो। करेक्ट आंसर होची ऑप्शन सी अर्जेंटीना। ऑप्शन सी होची करेक्ट आंसर हे जिवो। नेक्स्ट हम देखिबा फॉर व्हिच बुक डॉक्टर प्रभाती रॉय गॉट मूर्ति देवी अवार्ड। तो एमान को मध्यरु करेक्ट आंसर कोटा करेक्ट आंसर होची जाग्यसेनी। तो जाग्यसेनी पुस्तक पाई डॉक्टर प्रतिभा रॉय गॉट मूर्ति देवी अवार्ड पाइछंती। नेक्स्ट हम देखिबा क्वेश्चन देला नेम द इंडियन फर्स्ट मल्टीपर्पज सैटेलाइट। तो एमान को मध्यरु कोटा होची करेक्ट आंसर हे जिवो। करेक्ट आंसर होची इंस्टेंट 2A। ऑप्शन डी होची करेक्ट आंसर। नेक्स्ट हम देखिबा क्वेश्चन देला द सोर्स ऑफ एनर्जी ऑफ द सन इज ड्यू टू। तो एमान को मध्यरु कोटा होची करेक्ट आंसर हे जिवो। करेक्ट आंसर होची न्यूक्लियर फ्यूजन। ओके ऑप्शन ए होची करेक्ट आंसर हे जिवो। नेक्स्ट हम देखिबा क्वेश्चन देला डेसिमल सिस्टम इन इंडिया वाज इंट्रोड्यूस्ड बाय। डेसिमल सिस्टम को के इंट्रोड्यूस देतिले एमान को मध्यरु कोटा होची करेक्ट आंसर हे जिवो। करेक्ट आंसर होची कोटा भास्कर। डेसिमल सिस्टम को भास्कर इंट्रोड्यूस देतिले। ऑप्शन ना आर्यभट्ट ना। ऑप्शन सी होची करेक्ट आंसर हे जिवो। नेक्स्ट हम देखिबा क्वेश्चन देला व्हिच वन ऑफ द फॉलोइंग बिल मस्ट बी पास्ड
by each house of the Indian parliament separately by special majority। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ବିଲ୍ ଭାରତୀୟ ସଂସଦ ପ୍ରତ୍ୟେକ ଗୃହରେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଭାବରେ ବହୁ ସଂଖ୍ୟାର ପାରିତ ହେବା ଜରୁରୀ। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ବିଲ୍ ଭାରତୀୟ ସଂସଦର ପ୍ରତ୍ୟେକ ଗୃହରେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଭାବରେ ବହୁ ସଂଖ୍ୟାରେ ପାରିବ ହେବା ଜରୁରୀ। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ନା କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି କୋଉଟା ତ ଅପସନ୍ ଡି କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନାଲ ଆମେଣ୍ଡମେଣ୍ଟ ବିଲ୍। ଓକେ ଅପସନ୍ ଡି ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ। ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା କ୍ୱେଶ୍ଚନ ଦେଲା which one of the major river of Odisha does not have delta at its mouth। ତ ଓଡ଼ିଶାର ମୁଖ୍ୟ ନଦୀ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ନଦୀ ମୁହାଣରେ ତ୍ରିକୋଣ ଭୂମି ନାହିଁ। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ନା କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ଦ ଋଷିକୂଲ୍ୟା। ତ ଅପସନ୍ ସି ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ତ ଋଷିକୂଲ୍ୟା ନଦୀ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ତ୍ରିକୋଣ ଭୂମି ନାହିଁ। ଓକେ ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା କ୍ୱେଶ୍ଚନ ଦେଲା ୱିଚ୍ ଦ ପ୍ରେଜେଣ୍ଟ ଚିଫ୍ ଏକ୍ଜିକ୍ୟୁଟିଭ ଅଫିସର ଅଫ୍ ଟ୍ୱିଟର। ତ ସେତେବେଳେ ଟ୍ୱିଟରର ଚିଫ୍ ଏକ୍ଜିକ୍ୟୁଟିଭ ଅଫିସର କିଏ ଥିଲେ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ପରାଗ ଅଗ୍ରୱାଲ। ଓକେ ଅପସନ୍ ସି ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ। ତ ବର୍ତ୍ତମାନ ଚିଫ୍ ଏକ୍ଜିକ୍ୟୁଟିଭ ଅଫିସର କିଏ ଅଛନ୍ତି ଟ୍ୱିଟରର ସେଟା କମେଣ୍ଟରେ କହିବେ। ଓକେ କମେଣ୍ଟ କରିବେ। ଓକେ ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା କ୍ୱେଶ୍ଚନ ଦେଲା among the following which Odia movies joined on the national award in the 67 national film award। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି କାଲିର ଅତୀତ ଏଣ୍ଡ ସୋଲା ବୁଢ଼ାର ବଦଲା। ତ ଅପସନ୍ ବି ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ବି। ଓକେ ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା କ୍ୱେଶ୍ଚନ ଦେଲା which city government has become the world first government to turn completely paperless। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ପୃଥିବୀର କେଉଁ ସହରରେ ସରକାର ପ୍ରଥମ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କାଗଜ ଶୂନ୍ୟ ସରକାରରେ ପରିଣତ ହେଇଛି। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ଦୁବାଇ। ଅପସନ୍ ସି ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ। ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା କ୍ୱେଶ୍ଚନ ଦେଲା ଦ ଆମାଜନ ରିପ୍ ଇଜ ଲୋକେଟେଡ ଇନ୍ ୱିଚ୍ ଓସିନ୍। ତ ଆମାଜନ ରିପ୍ ଗୁଡାକ କେଉଁ ମହାସାଗରରେ ଅବସ୍ଥିତ। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ଆଟଲାଣ୍ଟିକ ଓସିନରେ ଆଟଲାଣ୍ଟିକ ମହାସାଗରରେ ଆମାଜନ ରିପ୍ ଗୁଡାକ ଅବସ୍ଥିତ। ତ ଅପସନ୍ ସି ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ। ଓକେ ତ ଯେଉଁମାନଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗୁଥିଲେ ଲାଇକ୍ ଗୋଟେ କରିଦିଅନ୍ତୁ ତା ସହିତ ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଥିଲେ ସବସ୍କ୍ରାଇବ ଗୋଟେ କରିଦିଅନ୍ତୁ। ଓକେ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କ୍ୱେଶ୍ଚନ ଦେଲା ତ ନ୍ୟାସନାଲ ଇନିସିଏଟିଭ ନେମ୍ କୋୟାକାଲ was launched by which ministry। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ମିନିଷ୍ଟ୍ରି ଅଫ ସାଇନ୍ସ ଆଣ୍ଡ ଟେକ୍ନୋଲୋଜି ମିନିଷ୍ଟ୍ରି ଅଫ ଏଗ୍ରିକଲଚର ଆଣ୍ଡ ଫାର୍ମର ୱେଲଫେୟାର ମିନିଷ୍ଟ୍ରି ଅଫ ୱୁମେନ୍ ଚାଇଲ୍ଡ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ମିନିଷ୍ଟ୍ରି ଅଫ ହେଲ୍ଥ ଆଣ୍ଡ ଫ୍ୟାମିଲି ୱେଲଫେୟାର। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ନା କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ଅପସନ୍ ଡି ମିନିଷ୍ଟ୍ରି ଅଫ ହେଲ୍ଥ ଆଣ୍ଡ ଫ୍ୟାମିଲି ୱେଲଫେୟାର। ଓକେ ଅପସନ୍ ଡି ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ନ୍ୟାସନାଲ ଇନିସିଏଟିଭ ନେମ୍ କୋୟାକଲ୍ପ was launch କରିଥିଲା। ଓକେ ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା କ୍ୱେଶ୍ଚନ ଦେଲା which of the following categories of the image of Lord Ganesha is are found in the temple of Odisha। ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ ଭଗବାନ ଗଣେଶଙ୍କ କେଉଁ ପ୍ରକାର ମୂର୍ତ୍ତି ଓଡ଼ିଶାର ମନ୍ଦିର ମାନଙ୍କରେ ଦେଖିବାକୁ ମିଳେ। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ନା ଆସୀନ ଗଣେଶ ଅପସନ୍ ବି ରେ ଦେଇଛି ସ୍ତନକ ଗଣେଶ ଆଉ ଅପସନ୍ ସି ରେ ଦେଇଛି ନୃତ୍ୟ ଗଣେଶ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ସମସ୍ତ। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ତ ଅପସନ୍ ଡି ହେଇଯିବ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ସମସ୍ତ ହେଉଛି ଯୋଉଟାକୁ ଦେଖିବାକୁ ମିଳିଥାଏ ଓଡ଼ିଶାର ମନ୍ଦିର ମାନଙ୍କରେ। ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା କ୍ୱେଶ୍ଚନ ଦେଲା ହୁ among the following become the first martyr of Odisha during British regime। ତ ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ ବ୍ରିଟିଶ ଶାସନ କାଳରେ ଓଡ଼ିଶାର ପ୍ରଥମ ଶହୀଦ କିଏ ଥିଲେ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ନା କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ଜୟୀରାଜଗୁରୁ। ଅପସନ୍ ବି ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ। ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା କ୍ୱେଶ୍ଚନ ଦେଲା ରେଙ୍ଗାଲି ଡ୍ୟାମ୍ ଇଜ ବୁଲ୍ଟ ଓଭର ୱିଚ୍ ଅଫ୍ ଦ ଫଲୋଇଂ ରିଭର। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ରେଙ୍ଗାଲି ବନ୍ଧ ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ନଦୀ ଉପରେ ନିର୍ମାଣ ହୋଇଛି। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ନା କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ବ୍ରାହ୍ମଣୀ ରିଭରରେ ରେଙ୍ଗାଲି ଡ୍ୟାମ୍ ନିର୍ମାଣ କରାଯାଇଛି। ଓକେ ମହାନଦୀରେ କୋଉ ଡ୍ୟାମ୍ ନିର୍ମାଣ କରାଯାଇଛି ତା ମହାନଦୀରେ ହେଉଛି କୋଉଟା ହୀରାକୁଦ ଡ୍ୟାମ୍। ଓକେ ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା କ୍ୱେଶ୍ଚନ ଦେଲା originating from Chotnagpur Plateau the river
ବ୍ରାହ୍ମଣୀ ଏଣ୍ଟର ଓଡ଼ିଶା ଇନ୍ ୱିଚ୍ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ। କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ସୁନ୍ଦରଗଡ଼। ଓକେ, ସୁନ୍ଦରଗଡ଼ ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ। ଏଣ୍ଟର କରିଛି ବ୍ରାହ୍ମଣୀ ରିଭର ଚଟନାଗପୁର ପ୍ଲାଟୁରୁ ଅରିଜିନେଟ୍ ହେଇକି ବ୍ରାହ୍ମଣୀରେ ମାନେ ବ୍ରାହ୍ମଣୀ ରିଭର ଚଟନାଗପୁର ପ୍ଲାଟୁରୁ ଅରିଜିନେଟ୍ ହେଇକି ସୁନ୍ଦରଗଡ଼ରେ ଏଣ୍ଟର କରିଛି। ଓକେ, ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା which of the following sanctuary in Odisha is known as torture paradise। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ଅପସନ୍ ଡି ଗୈରମତା ୱାଇଲ୍ଡ ଲାଇଫ୍ ସାଞ୍ଚୁଆରୀ। ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଲା ଦ ପ୍ଲେସ୍ ଇଞ୍ଚୁଡ଼ି ଇନ୍ ବାଲେଶ୍ୱର ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ଇଜ୍ ଫେମସ୍ ଫର୍ which of the following। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ। ନା କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ସାଲ ସତ୍ୟାଗ୍ରହ। ଅପସନ୍ ବି ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ପଚାରିଲା which of the following statement is associated with ଭଦ୍ରକ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ। କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ଡକ୍ଟର ହରେକୃଷ୍ଣ ମହତାବ। ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଲା which of the following place is known as ବିରଜା କ୍ଷେତ୍ର। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି ବିରଜା କ୍ଷେତ୍ର କାହା କୁହାଯାଏ, କେଉଁ ସ୍ଥଳକୁ ବିରଜା କ୍ଷେତ୍ର କୁହାଯାଏ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ। କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ଜୟପୁର। ଅପସନ୍ ବି ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ। ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା ତ ଏଟା ହେଉଛି ଲାଷ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍। ଓକେ, କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଲା which of the following folk dance is most popular in କଳାହାଣ୍ଡି ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ। ତ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ହେଉଛି ମୋଷ୍ଟ ପପୁଲାର କଳାହାଣ୍ଡି ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ, ସେଟା ହେଉଛି ଘୁମରା। ଅପସନ୍ ସି ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ। ତ ଯେଉଁମାନଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓ ଦେଖିକି ଭଲ ଲାଗୁଥିଲେ ଲାଇକ୍ ଗୋଟେ କରିଦିଅନ୍ତୁ, ତା ସହିତ ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଥିଲେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ଗୋଟେ କରିଦିଅନ୍ତୁ, ଯାହାଫଳରେ କି ମୁଁ ଯେବେ ବି ଭିଡ଼ିଓ ଅପଲୋଡ଼ କରିବି ତ ଆପଣମାନେ ସର୍ବପ୍ରଥମେ ପାଇପାରିବେ। ସୋ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଫର୍ ୱାଚିଂ ଦିସ୍ ଭିଡ଼ିଓ। ହାଭ୍ ଏ ଗ୍ରେଟ୍ ଡେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।